हर की जय। उमापति महादेव की जय। सभापति तुलसीदास की जय। बोल प्रचंड महाकाली की जय। छत्तीसगढ़ महतारी के पावन कोरा में बसे ये पावन ग्राम मोहभट्ठा, अउ यहाँ के पवित्र माटी में वसुंधरा ममतामय, करुणामय, वात्सल्यमय महतारी मन अपन जीवन के अद्भुत अनुभव बतइया परम श्रद्धेय यहाँ के बुजुर्ग सियान, परम सम्मानी, उच्च आसन में विराजमान, नील क्षीर विवेक निर्णायक विद्वत जन, परम श्रद्धेय ये धर्म के मंच ला अपन गुरतुर भाखा में संजो के रखइया मधुर वाणी के धनी, ए मानस मंच के सारथी, परम सम्मानी संचालक गुरुदेव जी, एक मोर छोटे से आवाज ला अपन माइक्रोफोन के जरिए कोसों अंचल तक पहुंचइया माइक ऑपरेटर महोदय, ये हमर कार्यक्रम ला अपन चैनल के माध्यम से दूरसंचार एवं टीवी प्रसारण के माध्यम से पूरा भारत में, विश्व में फैलाने वाला कैमरामैन भैया, ये भारत के भविष्य, छत्तीसगढ़ के भविष्य, ये धर्म के मंच के तले खेलत कूदत नाचत गावत छोटे छोटे बाल गोपाल, मोर प्रचंड महाकाली, जंगलिहा मानस परिवार, ग्राम केवटिन टोला, उत्तर बस्तर कांकेर के नीरा अबोध लइका मन के डहर ले आप सबो संत के श्री चरण में सादर प्रणाम हे, नमन हे, स्वीकार करव, स्वीकार करव। देखव, ए पावन ग्राम पीपर भट्ठा ब्रह्मलोक बराबर लागत हे। आज ए पावन ग्राम में मृदंग अउ नंगारा बाजत हे। अजी नाम जेकर सरस्वती, वो हर ब्रह्मा के बेटी ए। संगीत कला के देने वाली अउ विद्या के खेती। जेकर दे ले राग रंगीला अउ कोयली कस वानी हे। अजी जेकर दे ले राग रंगीला अउ कोयली कस वानी हे। सब ऋषि मुनि के वरदानी अउ देवता मन के ज्ञानी हे। कलश में जइसे दिया बत्ती के बड़ महत्व हे, पूजा करे के बेर अगरबत्ती के बड़ महत्व हे, जइसे हमर भारत देश में राष्ट्रपति के बड़ महत्व हे, सांझे बेरा चाय में जइसे चाय पत्ती के बड़ महत्व हे, जइसे सेमी अउ आलू में धनिया पत्ती के बड़ महत्व हे, जइसे माता मन के पैर में पैर पट्टी के बड़ महत्व हे, वइसे संगीत कला में माता सरस्वती के बड़ महत्व हे। आवव, यात्रा करन अरण्य कांड, एक सरस्वती वंदना के बाद प्रेम से बोलो राजा रामचंद्र की। जागी रावणी के हो देवैया, तोर सरगम ला दे दे। रावणी के हो देवैया, तोर सरगम ला दे दे। जागी रावणी के हो देवैया, तोर सरगम ला दे दे। रावणी के हो देवैया, तोर सरगम ला दे दे। तोर सरगम ला दे दे, तोर सरगम ला दे दे। तोर सरगम ला दे दे, तोर सरगम ला दे दे। तोर सरगम ला दे दे, तोर सरगम ला दे दे। तोर सरगम ला दे दे, तोर सरगम ला दे दे। दाई तिहा वीणा के बजैया, तोर सरगम ला दे दे। बड़े बड़े देवता मन लगावय तोरे ध्यान ला। लगावय तोरे ध्यान वो, लगावय तोरे ध्यान वो, लगावय तोरे ध्यान वो, लगावय तोरे ध्यान वो। वस्त्र रंगा लेने से कोई साधु नहीं होता, हर खजाना लूटने वाला कोई डाकू नहीं होता। पीतल को कंचन बनते हमने देखा है, अजी मिट्टी को चंदन बनते हमने देखा है। जो लूट के खाया करते थे साधुओं को, ऐसे डाकुओं को सज्जन बनते हमने देखा है। बड़े बड़े देवता मन लगावय तोरे ध्यान ला। लगावय तोरे ध्यान वो, लगावय तोरे ध्यान वो, लगावय तोरे ध्यान वो, लगावय तोरे ध्यान वो। दाई तेहा, दाई तेहा लाज के बचैया, तोर सरगम ला दे दे। राम लखन सिया जानकी आज सपनों में देखा। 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 सपनों में देखा मैंने अपनों में देखा। सपनों में देखा मैंने अपनों में देखा। हाँ, सपनों में देखा मैंने अपनों में देखा। सपनों क्या? जय बोलो जी हनुमान की, मैंने सपनों में देखा। लखन सिया जानकी, आज सपनों में देखा। आज सपनों में देखा। जय बोलो हनुमान की, आज सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज सपनों में देखा। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुपति विमल जसु, जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरउँ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। तुलसीदास जी के चरण कमल मैं बारंबार मनाऊं। गुण गावउँ रघुनायक के, हनुमत होहु सहाय। दाई हो, भैया हो, आप सब झक ला बता देना, उचित समझबो। हमर जो गांव हे केवटिन टोला, उत्तर बस्तर के आदमी अन, अउ दिखत घलो होबो भुंजहा भुंजहा बस्तरिहा, बरोबर बताए के जरूरत नहीं। हमन अपन बस्तर ला छोड़ के नांदगांव जिला, दुर्ग जिला, बालोद जिला, धमतरी जिला, बेमेतरा जिला, अन्य जिला में राम कथा के यात्रा में जाथन काकी। ओ डहा के मंडली वाला मन ला का कबे, गांव वाला मन तक के शुरू कर देथे, ओ दे रे बस्तरिहा मन अउ आगे अइसे के। बहुत प्रयास करेन ए बस्तर पीछे छूट जाए, लेकिन का लटक गिस ते भगवान कसम आज तक समझ नहीं आए। जिहां जाबे तिहां उत्तर बस्तर, अउ ये बस्तर में रखे का चीज हे प्यारे। छत्तीसगढ़ के चातर रजिया मन तो अपन खेत खार ला बेच के हमर बस्तर में जाए बर मरथे। छत्तीसगढ़ चातर राज के आदमी अपन 1 एकड़ खेत ला 5 लाख रुपया में बेचथे, अउ हमर बस्तर में जाके 1 लाख रुपया में 5 एकड़ खेत लेथे। वो 5 एकड़ खेत में जादा धान होही ते जादा पैसा कमाबो कहिके, फेर अइसे नहीं होय। राखेच का हे गा हमर बस्तर में पथरा अउ लकड़ी के सिवाय आई। कहावत भी हे, आइन बस्तर मरिन भूख, अउ लकड़ी पान के अड़बड़ सुख कथे। फेर मैं त कथंव भैया, हमर जीवन धन्य हे कि ओ बस्तर के माटी में जनम धरे। का मोर बस्तर के माटी जइसे केशकाल के घाटी, मोर बस्तर के माटी जइसे केशकाल के घाटी, घाटी में बसे हवय तेलिन सती मैया, अइसन सुग्घर बस्तर के हवय मोर भुइयां। उही बस्तर में बसे हवय कांकेर के किला, बस्तर में लोहा बनथे तेला कथे बैलाडीला, ग्राम हमर केवटिन टोला हवय कांकेर जिला। मोर बस्तर के माटी में तोर कतका करंव बखान वो, सुत उठ के बड़े बिहनिया तोर चरण में करंव प्रणाम हो। तोर दिए ये जीवन दाई, तोर हरन संतान हो। तोर कोरा म उपजे दाई, कोदो कुटकी अउ धान हो। मोर बस्तर के माटी में 36 कोटि देवी देवता के धाम हे। आवव अइसन बस्तर ला मोर बारंबार प्रणाम हे, बारंबार प्रणाम हे। आवव, आज ये पावन ग्राम मोहभट्ठा में बड़ा उम्मीद लेके आए हन। दोहा क्रमांक 14 अरण्य कांड ला प्रसाद के रूप में पाए हन। इही प्रसंग के बारे में आप मन से करबो चर्चा, अउ राम भजन गाए मा नइ लागय कोनो खर्चा, राम भजन गाए मा नइ लागय कोनो खर्चा। माया अइसे न आप कहूँ, अउ जान कहीं सो जीव। बंधमोक्षप्रद सर्वस्वर माया प्रेरक शिव। बड़ा ही मार्मिक प्रसंग हे। अरण्य, मोला त अइसे लागथे आयोजक समिति के सियान मन ह, जा तोर मुड़ी के देवता ल तोरे म खेलान के असन, हाँ? जंगल के आदमी हे, जंगले कांड ल धरो रे, अइसे किहिस होही ना। हाँ? अरण्य के मतलब संत मन किहिन जंगल। ओ जंगल, जे जंगल ले हमन निकल के आ हन, हाँ? ए डहन के मन तो बड़ा सुख अउ अमन से, हाँ, जियत खात हो दादा। 14 तारीख के हमर मानस संघ के ग्रुप में देखना, अगर कोई संत हमर छत्तीसगढ़ राज्य के मानस संघ से अगर जुड़े हे, अति श्रोता समाज में कोई न कोई जुड़े होही, हैं? मानस ग्रुप में देखना, 14 तारीख जनवरी 14 के कोयलीबेड़ा अंतागढ़ सारवंडी मंच रिहिस रामायण प्रतियोगिता। हमन हा एके दारी निकलथन ते 8 दिन, 9 दिन बर निकलथन। 6 दिन ले निकले रहेन, अउ अइसे गेन हमन बांधे बर डोंगरगढ़ में रहेन 3-4 रात ले। जाके देखेन, अइसे वाला मन के मारे कार्यक्रम स्थगित हो गे रहे हो, बता। कोयलीबेड़ा ले भिलोरी विनय मानस परिवार वापस आहे, मंच बंद हो गे, बता। ए स्थिति हे वो जंगल के, वो जंगल ले निकल के आपके दर्शन के प्यासा ये जंगलिहा मन ये छत्तीसगढ़ क्षेत्र में पधारे। वो जंगल के यात्रा, जिहां परमात्मा राम 14 साल के वनवास काल में कुछ समय, कुछ क्षण वो दंडकारण्य के जंगल में बिताए हे। वो जंगल के यात्रा, कोनो कोनो मन कहत होही, जंगल डाहन जाबो कथों त जाबे, तोर आदत पर गे होही त तोला कहीं नी लागे कहिके। अउ वास्तव बात ए हे, जंगल के मतलब अरण्य, अउ छत्तीसगढ़ के मच्छर आदमी के 100 ठन ह चाबही ना, एक झक ला कुछु नी होय। ये छत्तीसगढ़ के मच्छर, जंगल के आदमी ल छोड़, मच्छर के बात बतात हंव तोला। छत्तीसगढ़ के मच्छर अगर 100 ठन चाबही हमला, कुछु नी होय। अउ बस्तर के मच्छर एक ठन चाबही तोला, तुरंत मलेरिया हो जाही, मैं बतात हंव। हाँ, you know, एक बिहारी 100 पर भारी कथे, तइसे बता। अतिक बड़े डोमका नी होही पीठ में, नाम बदल देबे। ठाड़ लबारी मारथस रे बस्तरिहा, अइसे कहिके बता। वो पावर हे वो मच्छर में। काकर देन हे? काकर कृपा हे? वो राम के, जेकर चरण कमल बस्तर में पड़े हे, आदमी से लेके मच्छर तक स्वाभिमान जताथे अपन आप ला। हैं? ओ स्वाभिमानी आदमी अन भैया, बस्तर के बस्तरिहा। हमर बस्तर में देवता हावे भारी भारी। अरे उहाँ पूजथन बधिया बोकरा जेला खाथन थारी थारी। इतना बड़े बड़े देवी देवता, का होइस? पहिरे हन तोनगी पीठ हे उघड़ा, पावर मत पूछ प्यारे, रोज खाथन कुकड़ा, रोज खाथन कुकड़ा। ओ जंगल के आप सबला यात्रा, परमपिता परमात्मा राम दंडकारण्य के जंगल में 14 साल के वनवास काल के बाद अगस्त ऋषि के आश्रम से जा करके पंचवटी में ठहरे के स्थान बनाए, जिहां परमपिता परमेश्वर अखिल ब्रह्मांड के नायक विश्व आत्मा राम, माँ शांति के स्वरूप माँ जगत जननी माँ भवानी सीता, छोटे भाई शेषनाग के अवतारी लक्ष्मण जी महाराज बइठे। परमपिता परमात्मा ला विशेष एक प्रश्न पूछे, महाराज, आज तक तो दुनिया में मैं कुछ नहीं समझ पाएंव, तोर सन आज तक रहेंव, आज तक तोर सन हावंव, मैं कुछ नहीं समझ पाएंव। दुख तो एके बात अउ लाग रिहिस मोला कि 1 मिनट में रह, केवट कहि दे रिहिसे, कहाँ हो तुम्हारी मरम मैं जाना। केवट कहे रिहिस महाराज, तोर मरम ला मैं जान रहेंव कहिके, लेकिन मैं आज तक नहीं जानेंव। आज मोला उही ला पूछना हे कि प्रभु, ईश्वर अउ जीव में अंतर का हे, भेद का होथे? केवट भले कहि दिस, कहूँ तुम्हारी मरम मैं जाना, तोर मरम ला मैं जान रहेंव कहिके केवट किहिस। आज तक मैं तोर सेवा करत हूँ, आज तक तोर पीछे में पड़े हूँ, मैं तोर मरम ला नहीं जानेंव महाराज। हाँ? फिर अतरे मोला जानना हे कि ईश्वर कोन हे अउ जीव कोन हे, इही म अंतर बता देते, ओकर बाद मोला जीवन में अउ कुछ जानना नहीं हे, कुछ नहीं जानना हे मोला जीवन में। भगवान राम छोटे भाई लक्ष्मण ला अपन तीर में बइठार के, लक्ष्मण, तोर भक्ति अउ तोर शक्ति ला मोर धन्यवाद हे। जीव अउ ईश्वर में, जीव अउ शिव में अंतर तोला जानना हे। अउ ते धन्य हस भैया, ओ चीज ला पूछत हस, जे चीज ला सुने बर, जे चीज ला जाने बर बड़े-बड़े संत मन ह तरसत रथे, जे चीज ला जाने बर, जे चीज ला सुने बर 88,000 ऋषि मुनि मन तरसत हे। सौभाग्यमानी हस कि ते जीव अउ शिव के अंतर ला पूछत हस। हाँ, भगवान राम ह लक्ष्मण जी महाराज ला बइठ करके वो शिला, जेमे माता सीता भी विराजमान हे, भगवान राम भी विराजमान हे अउ छोटे भाई लक्ष्मण भी विराजमान हे। बस जीव अउ शिव में मोला अंतर बता, भगवान राम ला पूछत हे। कोन? छोटे भाई लक्ष्मण जी महाराज। अब यात्रा करन एक छोट भजन के बाद। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की जय। रे रे लो यो रे ला रे रे ला रे ला रो, रे रे लो यो रे ला रे रे ला रे ला। रे रे लो यो रे ला रे रे ला रे ला रो, रे रे लो यो रे ला रे रे ला रे ला। जिम्मेदारी जोहर लागी लागी गो आया, जिम्मेदारी जोहर लागी लागी गो आया, जिम्मेदारी जोहर लागी लागी गो आया। री री लो यो रे ला रे रे ला रे ला रे, री री लो यो रे ला रे रे ला रे ला, री री लो यो रे ला रे रे ला रे ला रे, री री लो यो रे ला रे रे ला रे ला। चुपे चुपे बैठे हो, जरूर कोई बात हे। ओंघासी आत हे कि जमहासी आत हे? दाई हो, संत मन के कहना हे, ताली बजाए से तीन ठन फायदा होथे, हैं? हमार बर नहीं होय गा, तो मतलब बजाने वाला मन बर। हमार फायदा होतिस ते त हमन जाबे नहीं करतेन रामायण पढ़े ला, हैं? ताली बजइया मन बर अउ का का फायदा? ताली बजाए से पहला फायदा, जे हाथ ल अइसे आगू डाहन करके ताली बजाही ना, तेकर आंखी कर घुनघुट्टी नी झूमे से, टार ददा लटगाट हे साख मर जबो अइसे के। ताली बजाए से दूसरा फायदा, जे हाथ ला अइसे उठा के ताली बजाही मोर दाई, वो आदमी जीवन में कभू भोकवा नी होय। ताली बजाए से तीसरा फायदा, जे हाथ ला अइसे उठा के ताली बजाही, वो आदमी ल जिंदगी में कभू लोकवा नी होय। अब विचार कर लेव, कोन कोन ला भोकवा के मरीज बनना हे, कोन कोन ला लोकवा के मरीज बनना हे। ए पावन ग्राम मोहभट्ठा म बार बार 108 ला परेशान करना हे का? मैं त कथों कोई कहीं के मरीज मत बनो, बस ताली बजाओ, अउ ए सत्संग के लाभ उठाओ। जेकर दू ठन हाथ हे ना, हाथ ला उठा के ताली बजाओ, अउ जेकर हाथ नइ हे, तेकर बर क्षमा प्रार्थी हों, लइका वाली मन के छोड़, रामायण वाला मन कहत हे कहिके जोश में कोई चर्रा चर्रा शुरू कर दे, अउ ए डहर लइका बुलक के भसड़ांग ले गिर गे त रामायण वाला के बदनाम हो जाय। जेकर हाथ नइ हे तेकर छोड़, अउ लइका वाली के छोड़, जेकर हाथ हे दोनों हाथ ला जोड़, अउ जयकारा के साथ ताली बजाओ का। री री लो यो रे ला रे रे ला रे ला रो, री री लो यो रे ला रे रे ला रे ला, री री लो यो रे ला रे रे ला रे ला रे, री री लो यो ला रे रे ला रे ला। पुरखा पैन जोहर लागी लागी को आया, पुरखा पैन जोहर लागी लागी को आया, पुरखा पैन जोहर लागी लागी को आया। री री लो यो रे ला रे रे ला रे ला रो, री री लो यो रे ला रे रे ला रे ला, री री लो यो रे ला रे रे ला रे ला रे, री री लो यो रे ला रे रे ला रे ला, री री लो यो रे ला रे रे ला रे ला रो, री री लो यो रे ला रे रे ला रे ला, री री लो यो रे ला रे रे ला रे ला रो, री री लो यो रे ला रे रे ला रे ला, री री लो यो रे ला रे रे ला रे ला रो, री री लो यो रे ला रे ला। प्रेम से बोलो राजा रामचंद्र भगवान की। आवा पुनः अवलोकन करन, बाबा जी महाराज मानस के माध्यम से का बताए के प्रयास किया। भगवान राम ला छोटे भाई लक्ष्मण जी महाराज पूछत हे, भैया, जीव अउ ईश्वर में का अंतर हे प्रभु? फोरिहा के समझा के बता देतेव, काबर मैं अज्ञानतावश पूछ पारेंव। भगवान राम छोटे भाई लक्ष्मण ला समझाथे, प्यारे, जे नी समझे, जे नी समझे स्पष्टीकरण बात, जे नी समझे अपन आप ला, जे नी जाने भगवान ला, अपन आप ला पहली समझना हे प्यार। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की। मैं कौन हूँ और इस संसार में क्यों आया हूँ और मेरा कर्तव्य क्या बनता है? अउ जे नी समझे अतरेच ला, मैं कोन हों, काबर आए हों, मोला का करना हे, एकर मेर जेकर ज्ञान नइ हे, समझ जा, वो ये भवबंधन में पड़ने वाला वो जीव हे। ये भवसागर में रहने वाला वो जीव हे। अब ईश्वर कोन हे? वो परमपिता परमात्मा, जे जीव ला, आत्मा ला, ये जीव ला मोक्ष प्रदान करने वाला हे, पर के आत्मा में बसने वाला, जेकर नाम परमात्मा हे, वो ईश्वर हे, जे समस्त संसार ला सुख, शांति और अमन और चैन से रखथे, वो ईश्वर हे। अउ जीव कोन हे? ये धरती में जे अपन आप ला नी पहचान पाए, जो परमात्मा ला नी पहचान पाए, वो हे जीव हे। अउ जे जानेच नहीं, समझ जा, जे जानना चाहेच नहीं, उही जीव हे, उही जीव हे। चाहे ओला ते कतरो प्रयास कर, जे माने बर तैयार नहीं हे, समझ जाओ वही जीव हे। वास्तव बात हे। भगवान राम के जब बात ला सुनिस लक्ष्मण जी महाराज गदगद हो गे, अउ गदगद भाव से जब भगवान के श्रीमुख से जीव और शिव के कहानी ला जब सुने, भगवान के आंख ले आंसू आगे। काकर? काकर आंख ले आंसू? लक्ष्मण जी महाराज के। भैया, वो ज्ञान के बात, वो ज्ञान के बात, वो भक्ति के बात, वो प्रेरणा के बात दे मोला कि आज मोर आत्मा गदगद हो गे प्रभु, जे बात ला जानना रिहिस ओला मैं जान, आपके श्रीमुख से सुनेंव कि वास्तव में जे जानना नहीं चाहे कि ईश्वर कौन है, मैं कौन हूँ, क्यों आया हूँ और मैं क्या करने आया हूँ, मेरा कर्तव्य क्या कहता है इस भवसागर में, ओला नहीं जाने, उही जीव हे। ये बात ला सुन के गदगद हो गे लक्ष्मण जी महाराज। आदमी ल कतरो समझा इस बात ला, काबर आहस, हमला का करना हे ये भवसागर में, हमन जीव अन अउ जीव अन तेकरे सेती 84 चक्कर में पड़े हन। पुनरपि जननम पुनरपि मरणम अउ पुनरपि माता गर्भगमनम। हमन जीव अन तेकर सेती फेर मरथन, फेर जीथन, फेर माता के कोख ले गर्भ में जनम लेथन, फेर ये भवसागर में आथन। ये जीव के काम हे, अउ ईश्वर के काम का हे? मोक्ष प्रदान करना, आत्मा को सद्गति प्रदान करना, ये ईश्वर के काम हे। इच बात ला समझाथे, फेर समझना चाहे ता। इच बात ला बड़े बड़े संत मन समझाथे, समझो, जानो। जइसे क्षण मात्र समय में, क्षण मात्र समय में भगवान राम ह समझाइस कोन ला? लक्ष्मण जी महाराज ला। अउ इच बात ला समझाथे कोन? संत मन हा हमन ला। समझो, सुनो अउ गुनो, लेकिन समझना नहीं चाहे तब कइसे करबे आदमी, बता? समझना नहीं चाहे तब कइसे करबे? वो तो अतरेच बात ला बतात बतात आज तक के साल होइस होही रामायण कहत इहाँ? के साल होगे? कई साल होगे ना? त कई साल होगे, इच बात ला बतात संत महात्मा मन बता ना, फेर समझना नहीं चाहे। अउ नहीं समझे तेल कतिक समझाए? अरे समझत रही पढ़े लिखे ल कबे, अउ तुरंत के बता लो ल कबे, बता ना। एक झन मास्टर रहय गा, अउ मास्टर के घरवाली एको कनी नी पढ़े रहय, ओला अब्बड़ समझाय मास्टर हा, नी पढ़े हस वो, हैं? अरे कहीं बात ला कथे तेल समझे कर, त जइसे हमन नी समझन, जानना नी चाहन ना, हमला का मतलब अइसे वाला, ओसने हमला का करना हे, अइसे कहे वो ओकर बाई हा मास्टर के। फेर मास्टर के घरवाली कहिके ओला मास्टरिन हे कहे गा ओला, हाँ, मास्टरिन हे कहे। अब मास्टर हा असने समय में कांचू कांचू जाय अउ खा खुआ के आय, तब ओला मास्टरिन कहे, कस मास्टर, आन गांव जाथस अउ खा खुआ के आथस बिहाव घर में, अउ हमला नी लेगस कहे। तब मास्टर के कहना ये होय, मोला नी लेगस कहिके बखानथस वो। अरे आजकल तो पूरा इंग्लिश के जमाना हे, अउ तोला पढ़ कहिके समझाथों ते समझना नी चाहस, हे नी? नी समझस। त इंग्लिश के जमाना हे, अउ हमन अपन मास्टर संगवारी मन थन मिलथन, त इंग्लिश में बात करथन, कंप्यूटर के जमाना हे। अउ ते एको कनी नी पढ़े हस अड़ही, अउ तोला कोई पूछ दिही हमर संगवारी मन इंग्लिश में, काबर इंग्लिश के जमाना हे, तोला कोई पूछ दिही इंग्लिश में शिक्षा कर्मी, प्रिंसिपल, हेडमास्टर, मोर संगवारी मन ह, त ते का जवाब देबे? ते तो एको कनी नी पढ़े हस कि। मास्टरिन के दिमाग खराब होगे, मास्टर ला कथे, मास्टर, जब 200 लइका ल एक ठन खोली में पढ़ा सकथस, त का मोला घर में नी सिखा सकस? अइसे किहिस ओला। हैं? अब 200 लइका ल एक ठन खोली में पढ़ा सकथस, त का मोला खोली में नी पढ़ा सकस? दाई मन के गुस्सा टिप नाक में होथे कथे, हव दाई हो? हैं? मास्टरिन कहना हे, मोला पढ़ा, मास्टर सिखाए बर लगत हे, समझाए बर लगत हे। जइसे जीव अउ शिव के अंतर ला लक्ष्मण जी महाराज ला भगवान राम समझाइस, ओसने मास्टर ओला इंग्लिश समझात हे मास्टरिन ला। ठीक हे पगली, अगर काली के बिहाव म तोला लेगहूं, लेकिन इंग्लिश के जमाना हे, हमर संगवारी मन सन मिलथन, हमन प्रिंसिपल, शिक्षाकर्मी, हेडमास्टर मन सन इंग्लिश में बात करथन, अउ तोला कोई पूछ दिही कोई, त ते कम पढ़े लिखे हस, त तोला जादा नी बोलना हे। काबर? कम दिमाग खतरनाक वो, जादा नी बोलना हे। मैं बतात हंव, ततरेच ल बोलबे का? अगर तोला कोई पूछ दिस, "ए आपके कौन है, वो आप इनके कौन है?" कहिके, त तोला दुए शब्द कहना हे रे अड़ही, "ये मेरे हस्बैंड हैं और मैं इनकी वाइफ हूँ।" अब मास्टरिन ओतरेच ल रटत हे, "ये मेरे हस्बैंड हैं, मैं इनकी वाइफ हूँ, ये मेरे हस्बैंड हैं, मैं इनकी वाइफ हूँ।" रटत हे एकदम खोली म निंग के। मास्टर मोटरसाइकिल चालू करे हे जाए बर, मास्टरिन रटत हे, रटत हे, अउ खोली म निंग के अइसे सेंट लगाइस कथे। जब दरवाजा ला खोलिस नहीं, ए डहक मलनी कहाँ हमर घर लगाथे, तेकर बात कहाथे, ए डहक, है नहीं? मास्टरिन जब सेंट लगाइस कथे ना, दरवाजा ल खोलिस तो सेंट के मारे ठिकाना नहीं हे। मास्टर किहिस कथे, मास्टरिन, अरे चाहे जितना कर लो फैशन जी, चाहे जितना कर लो फैशन, चाहे जितना मार लो सेंट, जगत में कोई न परमानेंट, जगत में कोई न परमानेंट। अरे चाहे पहनो 63, चाहे पहनो जींस पैंट, चाहे पहनो 63, चाहे पहनो जींस पैंट, जगत में कोई न परमानेंट, जगत में कोई न परमानेंट। मास्टरिन निकलिस कथे, निकल के फरफट्टी म बइठ के अइसे हाथ ला लझरांग ले मास्टर के खांध में फेंकिस कथे। मास्टर किहिस कथे, "हटा सावन की घटा, नो don't touch me," अइसे किहिस कथे। का? अरे तोर अड़ही बुध ला घर ले निकले नइ अन, तिंचेल चिन्हावत हस। कोन जनी बिहाव घर जाबो त कइसे करबे, कइसे नहीं, ढंग से बइठ, अइसे किहिस कथे। मास्टर के बात ला सुन के मास्टरिन का कहे, "ते नी जानस मास्टर, अगर मोटरसाइकिल चलइया के खांध के ऊपर पीछू डहन के बइठइया के हाथ ह चल दे पगला, त पेट्रोल के बचत होथे," अइसे कहे कथे। हमन तो नी बइठारे हन जी कभू। मास्टरिन लेगे मास्टर, मास्टर लेगे मास्टरिन ला बइठार के कहाँ, वो शादी घर में, जिहाँ बफर सिस्टम लगे हे, मेन गेट में प्रिंसिपल के घर वाली, प्रिंसिपल वाली, प्रिंसिपल के मिसेस मेन गेट में स्वागत में खड़े हे। मोटरसाइकिल ला खड़े करे बर मास्टर ह तीर में गाड़ी लेगे, ओतरेच में मास्टरिन उतरिस त उही ल पूछ डरिस कथे गा, प्रिंसिपल के घर वाली हा, "ओ आपके कौन है, ओ आप इनके कौन है?" कहिके। एक से एक बफर सिस्टम में बर्फी, गुलाब जामुन, पेड़ा, रसगुल्ला, मेवा मिष्ठान लगे हे। मास्टरिन देखिस खाए पिए के ला माइंड टॉप कवरेज क्षेत्र से बाहर हो गे। मास्टरिन सुरता करत हे, का बता रिहिस मास्टर ह, मोला का सिखा रिहिस मास्टर ह, अइसे कहत कहत का कहि पारिस कथे, "ये मेरे हैंड पंप हैं और मैं इनकी पाइप हूँ," अइसे कह दिस कथे। बता। इही अंतर ला बताथे कोन? भगवान राम हा। भगवान राम इही अंतर ला बताथे प्यारे। जे समझना नी चाहे लक्ष्मण, जे जानना नी चाहे, वो जीव हे। जे जानना नी चाहे, जे समझना नी चाहे, उही ह जीव रे। अउ जे संसार में सदगति प्रदान करने वाला हे, विश्वव्यापी हे, सर्वज्ञ सुजान, उही ह शिव हे प्यारे, वो शिव हे जे भवसागर से, ये जीव ला, ये आत्मा ला परमात्मा से मिलन कराथे, वो ह शिव हरे। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की। आवव यात्रा करन एक छोटे से भजन के बाद। आबे, तहूँ आबे, हरि भजन सुने बर हो तहूँ आबे। तहूँ आबे, हरि भजन सुने बर हो तहूँ आबे। तहूँ आबे, हरि भजन सुने बर हो तहूँ आबे। तहूँ आबे, हरि भजन सुने बर हो तहूँ आबे। मानस के तीरे तीर गंगा के झिरे झिर, मानस के तीरे तीर गंगा के झिरे झिर, आरो लेवत चले आबे, तहूँ आबे, तहूँ आबे, हरि भजन सुने बर हो तहूँ आबे। तहूँ आबे, हरि भजन सुने बर हो तहूँ आबे। बचपन हर बीते तोरे आए हे जवानी, बचपन हर बीते तोरे आए हे जवानी, हरि भजन गाए नहीं करे रे नदानी, प्रभु भजन गाए नहीं। बचपन हर बीते तोरे आए हे जवानी, बचपन हर बीते तोरे आए हे जवानी, प्रभु भजन गाए नहीं करे रे नदानी, हरि भजन गाए नहीं। मानस के तीरे तीर गंगा के झिरे झिर, मानस के तीरे तीर गंगा के झिरे झिर, आरो लेवत चले आबे, तहूँ आबे, तहूँ आबे, प्रभु भजन सुने बर हो तहूँ आबे। तहूँ आबे, हरि भजन सुने बर हो तहूँ आबे। उमर पहागे तोर माया में भटके, उमर पहागे तोर माया में भटके, राम भजन गाए नहीं माया में फंस के, राम भजन गाए नहीं माया में। उमर पहागे तोर माया में भटके, उमर पहागे तोर माया में भटके, राम भजन गाए नहीं माया में फंस के, राम भजन गाए नहीं माया में फंस के। मानस के तीरे तीर गंगा के झिरे झिर, मानस के तीरे तीर गंगा के झिरे झिर, आरो लेवत चले आबे, तहूँ आबे, तहूँ आबे, हरि भजन सुने बर हो तहूँ आबे। अरे तहूँ आबे, हरि भजन सुने बर हो तहूँ आबे। तहूँ आबे, हरि भजन सुने बर हो तहूँ आबे। तहूँ आबे, हरि भजन सुने बर हो तहूँ आबे। तहूँ आबे, हरि भजन सुने बर हो तहूँ आबे। हरि भजन सुने बर हो तहूँ आबे। प्रेम से बोलो राजा रामचंद्र भगवान की। आवा पुनः अवलोकन करन, बाबा जी महाराज मानस के माध्यम से का बताए के प्रयास किस भैया। लक्ष्मण जी महाराज ला भगवान राम जीव और शिव के कथा के साथ अनेक प्रकार के उदाहरण सहित ज्ञान, भक्ति, वैराग्य के कथा भगवान राम के श्रीमुख से लक्ष्मण जी महाराज सुने और सुन के अपन आप ला धन्य मनात हे, हे प्रभु, अइसन परम गाथा तोर श्रीमुख से सुनेंव, मोर जीवन के कल्याण बर आपके श्रीमुख से ये शब्द सुनना बहुत बड़ी बात हे। अइसे कहिके भगवान लक्ष्मण हाथ ला जोड़ के वो भाविनी भगवान राम ला निवेदन के संग किहिस, आपके मुख से वो कथा, आपके मुख से ये बात, जो भक्ति के बात हे, जो शिव अउ जीव के बात हे, कहिके भगवान राम ला हाथ जोड़ के प्रणाम करत हे। बस सूर्पनखा के मन में एक विचार अइस का कि पंचवटी चल देथंव अउ जा करके पंचवटी में राम अउ लक्ष्मण दो युगल किशोर आहे कथे, जांव अउ जाके इही बहाना पुरुष ला देख के आ जांव। अइसे सोच के सूर्पनखा के मन में एक विचार आय, अउ विचार ला प्रकट करे बर सूर्पनखा हे तेन अपने आप, अपने आप एके झन गोठियात हे सूर्पनखा। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की। जय। सूर्पनखा अपने आप एके झन गोठियात हे कि पंचवटी में बड़ दिन होगे नी गे हों, जाके देखों, सुने हंव उहां दू युगल किशोर आहे कहिके, जाके देखथों मन कइसे हे। ये विचार, ये मंथन सूर्पनखा अपने अपन एके झन करत हे। अउ विचार के बाद सूर्पनखा के मन में ये भाव अइस का, अगर ए वेश में जाहूं, सूर्पनखा के भाव, अगर ए वेश में अपन असली रूप में जाहूं, त ओमन मोला पहचान डारही कोन ए कहिके। एकर सेती कइसे किया जाए? सूर्पनखा हे तेन अपन वेश ला बदल करके कहा, भगवान राम अउ लक्ष्मण के पास जहां पंचवटी विराजमान हे, उहां जाए बर लगत हे। कइसे? सूर्पनखा हे तेन परमात्मा राम, छोटे भाई लक्ष्मण, माँ जगत जननी सीता जइसे बइठे हे शिला में। सूर्पनखा के मन में विचार धारण करके गिस कथे, अउ जाके भगवान राम ला जइसे सूर्पनखा दुरिहा ल देखिस कथे। सूर्पनखा भगवान राम ला दुरिहा ल देखिस कथे, ततरेच में अनुमान लगा डरिस कथे सूर्पनखा का। अजी जिंदगी हर पल उदास नहीं होती, जिंदगी हर पल उदास नहीं होती, सपनों की मंजिल कभी पास नहीं होती। है राम, कभी कभी तो वो भी मिल जाते हैं जिनकी जीवन में कभी आस नहीं होती, जिनकी जीवन में कभी आस नहीं होती। सूर्पनखा के मन के विचार ल सुनिस भगवान राम, किहिस कथे, अब पारी आ गे हे चरित्र के, नरलीला करे के। सूर्पनखा भगवान राम ला जाके प्रेरणा करिस, महाराज, हे राम सुनो, गर्मी हसरत-ए-नाकाम से जल जाते हैं। हे राम, गर्मी हसरत-ए-नाकाम से जल जाते हैं, हम चिरागों की तरह गुमनाम से जल जाते हैं। जब भी आता है मेरे नाम तेरे नाम के साथ, है राम, जाने क्यों लोग मेरे नाम से जल जाते हैं, जाने क्यों लोग मेरे नाम से जल जाते हैं। भगवान राम ला किहिस कथे, भगवान, हे राम, हे संसार में मोर समान कोई पुरुष नहीं हे अउ तोर समान कोनो नारी नहीं हे। मोला अपन अर्धांगिनी स्वीकार कर लेव, मोला अपन पत्नी स्वीकार कर लेव। भगवान राम सूर्पनखा के बात ला सुन के किहिन कथे का, ऐ चांद तू इतना गुरूर ना कर, ऐ चांद तू इतना गुरूर ना कर, यहाँ और भी चांद बैठे हुए हैं। अरे तुझ में तो दाग ही दाग है, यहाँ पर बेदाग बैठे हुए, यहाँ पर बेदाग बैठे हुए। भगवान राम के बात ला सुन के सूर्पनखा भगवान राम ला रिझाए के प्रयास करत हे का, हे राम, सोना न चांदी मांगव, हीरा न मोती मांगव, सोना न चांदी मांगव, हीरा न मोती मांगव, मैं तो मांगव रे मोर मयारू, मयारू राम, माथे के सेंदूर तोला मांगव, मयारू राम, माथे के सेंदूर तोला मांगव। सोना न चांदी मांगव, हीरा हीरा ना मोती मांगव, सोना ना चांदी मांगव, हीरा ना मोती मांगव, मैं तो मांगव रे मोर मयारू। वो तो परमपिता परमात्मा राम हे, हैं? बाँच गे, हैं? वो त्रेता हे, परमात्मा राम हे, बाँच गे कथों, हैं? सूर्पनखा के एक तरफा प्रेम भगवान नी चाहे ना, सूर्पनखा के जीवन में एक तरफा प्रेम। आज के अगर समय में देखा जाए, वातावरण परिवेश में देखा जाए, तो सूर्पनखा के सख्त निर्देश, राम तुम करो ना करो मेरे से, लेकिन मैं तुमसे एक तरफा प्रेम करती हूँ। ये सूर्पनखा के एक तरफा प्रेम हे, परमात्मा राम के नहीं, अपितु मात्र सूर्पनखा के। राम, I love me, मैं तुमसे एक तरफा प्रेम करती हूँ, तुम करो ना करो। हैं? वो तो मर्यादा पुरुषोत्तम परमपिता परमात्मा राम हे। हैं? बाँच गे कथों, हमर तोर असन होय में ना, हैं? सेम टू you अइसे कहि देतिन, बता। हैं? ओ राम, जे मर्यादा में रह के मर्यादा के पालन करते हुए चले हे। सूर्पनखा रिझाइस, हैं? मैं तो मांगव रे मोर मयारू, मयारू राम, माथे के सेंदूर तोला मांगव, मयारू राम, माथे के सेंदूर तोला मांगव, मयारू राम, माथे के सेंदूर तोला मांगव। भगवान राम हे तेन सूर्पनखा के बात ला इनकार करे हे, मर्यादा में रहि के मर्यादा में चले हे। लक्ष्मण जी महाराज देखत हे ये सब घटना ला, पीला बत्ती के संकेत मिले हे, मर्यादा के मंच भैया, आम के पाका सुहाथे, लिमवा के पाका सुहाथे, मनखे ला मनखे के पाका नी सुहाय, ये मंच बर हमन पाक गेन भैया। दुनिया में कई प्रकार के पति हे, कोनो करोड़पति हे, कोई उद्योगपति हे, कोई लखपति हे, होना सबके एके गति हे। 5 मिनट के सिस्टम हे, काबर की जल गे हमर पीला बत्ती हे। आवव, ये 5 मिनट के शेष में एक प्यारा सा भजन, तत्पश्चात ये मंच से सादर विदाई। चिंगरी चूंदी उलटा खोपा, फूल खोंची लुवासे। हमचो बस्तर ला काय करवाए दादा? आया मन चो छोट छोट चिंगरी चूंदी आसे। बुबा मन काय करवाए? मांदरी धरुआए। अटार बाट लिटिंग टोड़ेंग, लिटिंग टोड़ेंग जाऊं रे। होनी लोक के भजन चो राम कथा के सांगे से जित रोपीला जिला बैठुआए, ताली बजाऊआए, अवे सत्संग के लाभ उठाऊं। चिंगरी चूंदी उलटा खोपा, फूल खोंची लुवासे। चिंगरी चूंदी उलटा खोपा, फूल खोंची लुवासे। बस्तर चो रूप सुंदर चांद मालवासे, बस्तर चो रूप सुंदर चांद मालवासे। चिंगरी चूंदी उलटा खोपा, फूल खोंची लुवासे। चिंगरी चूंदी उलटा खोपा, फूल खोंची लुवासे। बस्तर चो रूप सुंदर चांद मालवासे। बस्तर चो रूप सुंदर चांद मालवासे। चिंगरी चूंदी उलटा खोपा, फूल खोंची लुवासे। चिंगरी चूंदी उलटा खोपा, फूल खोंची लुवासे। बस्तर चो रूप सुंदर चांद मालवासे। बस्तर चो रूप सुंदर चांद मालवासे। चिंगरी चूंदी उलटा खोपा, फूल खोंची लुवासे। चिंगरी चूंदी उलटा खोपा, फूल खोंची लुवासे। बस्तर चो रूप सुंदर चांद मालवासे। बस्तर चो रूप सुंदर चांद मालवासे। बस्तर कितरो सुंदर, कितरो देवी देवता आय। आमचो बस्तर कितरो सुंदर, कितरो देवी देवता आय। आमचो दंतेश्वरी सरल सरल लागू आय। आमचो बस्तर कितरो सुंदर, कितरो देवी देवता आय। आमचो दंतेश्वरी सरल सरल लागू आय। चिंगरी चुंदी उल्टा खोपा फूल को चुल्लो आय। चिंगरी चुंदी उल्टा खोपा फूल को चुल्लो आय। बस्तर चो रूप सुंदर चांद मानो आय। बस्तर चो रूप सुंदर चांद मानो आय। री री रो यो, रे ला रे रे ला, री री रो यो, रे ला रे रे ला। री री रो यो, रे ला रे रे ला, री री रो यो, रे ला रे रे ला। या बंगा बंगा करिया बंगा, या बंगा बंगा करिया बंगा। राम मैं सीता संग संग हो, राम मैं सीता संग संग हो, चालियन जाल परो, राम मैं सीता संग संग। राम मैं सीता संग संग हो, राम मैं सीता संग संग हो, चालियन जाल परो, राम मैं सीता संग संग। जय श्री राम। जय हनुमान। प्रेम से बोलो राजा रामचंद्र भगवान की।